जहां आव भाव सम्मान नहीं, जहां आव भाव सम्मान नहीं, वहां जाणा ठीक नहीं होता। जहां जूत लगें और मिले मिठाई, खाणा ठीक नहीं होता। ज्ञान ध्यान के भजनों में शरमाणा ठीक नहीं होता। जहां सुणने वाळे मूरख हों, वहां गाणा ठीक नहीं होता। कह लड्डन सिंह राजबल, अब मस्ती का साज घड़ा होगा। आता देख्या दुर्योधन, कुर्सी से धर्म खड़ा होगा। धर्मराज युधिष्ठिर हाथ जोड़ करके खड़े हो गए और पूछने लगे कि भैया दुर्योधन, क्योंकि युधिष्ठिर ने भी सोचा, आज इसके 99 माँजाए भाई मरे हैं, पता नहीं कितना बड़ा दुख लेकर के मेरे पास में अपना दुख व्यक्त करने के लिए मेरा भाई दुर्योधन आया है। कहने लगे, रे दुर्योधन, भाई मेरे लिए आदेश कर दिया होता, कोई दूत भेज दिया होता, तुमने आने का कष्ट क्यों किया? मैं खुद चल करके तेरे पास में आ जाता। कहने लगे कि मैं तेरे पास में इसलिए आया हूं कि अगर तू वास्तव में धर्मराज है तो ये बता कि मेरे कल के युद्ध के अंदर जीत कैसे होगी? युधिष्ठिर कहने लगते हैं, दुर्योधन, तू मेरे पास में चल करके आ गया, जीत तो तेरी आज ही हो गई। इस हस्तिनापुर की शोभा को हमने युद्ध भूमि के अंदर खत्म कर दिया है मेरे भाई। इस हस्तिनापुर के ऊपर लड़ाई युद्ध हो रहा है। मैं तेरे सामने हाथ जोड़ करके तुझसे एक प्रार्थना कर रहा हूं। और किस तरह से युधिष्ठिर उस दुर्योधन को समझाते हुए एक बात के द्वारा क्या कहते हैं, ये रागनी एक होगी, तर्ज भी एक होगी, सुर भी एक होगा। नीरज भाटी और जयवीर भाटी, एक अंतरा नीरज और एक जयवीर, रंग काट के रूप में इस रागनी को सुनाएंगे। एक बार जोरदार ताली दोनों के लिए हो जानी चाहिए। कैसे बोला? Hello, hello. Hello, hello, hello. हो दुर्योधन हम अरे नेम करे म्हारे जब तक सांस रहेंगे। कर हस्तिनापुर का राज तेरे हम बन के दास रहेंगे। कर हस्तिनापुर का राज तेरे हम बन के दास रहेंगे। पर दुर्योधन हम नेम करें, म्हारे जब तक सांस रहेंगे। कर हस्तिनापुर का राज तेरे हम बन के दास रहेंगे। कर हस्तिनापुर का राज तेरे हम बन के दास रहेंगे। हम समझदार पण बेसमझी का जग में हिल्ला कर बैठे, बेमतलब की बात बात में सुबह नशीला करे बैठे। बेमतलब की बात बात में सुबह नशीला कर बैठे। अरे छोटी छोटी बातों का आपस में गिला कर बैठे। हम अपने हाथों अपने घर का ऊट मटीला कर बैठे। हम अपने हाथों अपने घर का ऊट मटीला कर बैठे। अब क्या हंसने का काम रोवते, अब क्या हंसने का काम रोवते। राज कर, हुक्म चलेगा तेरा। अरे सर के ऊपर ताज राज कर, हुक्म चलेगा तेरा। हमें कौन कहेगा भला धरण, हमें कौन कहेगा भला धरण, जब तक आकाश रहेंगे। कर हस्तिनापुर का राज तेरे हम बन के दास रहेंगे। कर हस्तिनापुर का राज तेरे हम बन के दास रहेंगे। युधिष्ठिर की आंखों से आंसू बह निकले और कहने लगे, "रे भैया दुर्योधन, हमने छोटी-छोटी बातों को आपस में गिला करते हुए अपने पूरे कुटुंब को, जो इस हस्तिनापुर की शान हुआ करते थे, पितामह भीष्म, द्रोणाचार्य, कर्ण जैसे योद्धाओं को इस युद्ध भूमि के अंदर खपा दिया। 99 तेरे माँ जाए भाई युद्ध भूमि के अंदर मारे गए। दुर्योधन, इस युद्ध को यहीं पे रोक दे, जीत तो तेरी हाथ से ही हो गई। मैं तुझसे वादा कर रहा हूं, मेरे शरीर के अंदर जब तक सांस रहेंगे, हम पांचों भाई तेरे दास बन करके गुजारा कर लेंगे। हमें नहीं चाहिए ये राज, इस राज का ताज तेरे सर के ऊपर होगा दुर्योधन।" और एक बात के द्वारा फिर समझाते, क्या कहने लगे? भाई जो ना माने बात जगत में, जो ना माने बात जगत में, रले रलाए रह जांगे। ये गर्दिश के मान आज दिन टले टलाए रह जांगे। ये गर्दिश के मान आज दिन टले टलाए रह जांगे। अरे बात हाथ से काढ़ फेर हम छले छलाए रह जांगे। दोनों घर में अब भी दीपक जले जलाए रह जांगे। दोनों घर में अब भी दीपक जले जलाए रह जांगे। हम आधीनी से तेरे सहारे, हम आधीनी से तेरे सहारे करते वास रहेंगे। कर हस्तिनापुर का राज तेरे हम बन के दास रहेंगे। कर हस्तिनापुर का राज तेरे हम बन के दास रहेंगे। हम सूने सूने हम सूने सूने रहे जगत में, सूने सूने रहे जगत में, खुद आपस के प्यार बिना। ना जग में माणस सजा करे से कुटुंब और परिवार बिना। ना जग में माणस सजा करे से कुटुंब और परिवार बिना। कह लड्डन सिंह राजबल हृदय सूना ज्ञान विचार बिना। चाहे कितना प्या ल्यो, चाहे कितना प्या ल्यो दूध जहर पर चूके ना फुंकार बिना। चाहे कितना प्या ल्यो दूध सर्प पर चूके ना फुंकार बिना। अरे कुमार्ग पे चल के बहुत से, कुमार्ग पे चल के बहुत से करते नाश रहेंगे। कर हस्तिनापुर का राज तेरे हम बन के दास रहेंगे। कर हस्तिनापुर का राज तेरे हम बन के दास रहेंगे। अरे दुर्योधन हम नेम करें म्हारे जब तक सांस रहेंगे। कर हस्तिनापुर का राज तेरे हम बन के दास रहेंगे। कर हस्तिनापुर